किसी द्वार आगे चली जाया करती तो मन्नै कोई नू ना करा करता, दरवाजा ना भेड़ा करता मन्नै देख के। सभी नै बेरा कि पहली रोटी पहले गौ माता की लिकड़्या करती, लेकिन आजकल सब खत्म हो लिया। और पहली बात के द्वारा के बताण लगी, हाँ। कदे कदे हर घर में मेरी पूजा करते थे। कदे कदे हर घर में मेरी पूजा करते थे। कदे कदे घर में मेरी पूजा करते थे। ओ कदे कदे हर घर में मेरी पूजा करते थे। खा के नै कसम गऊ की पाप से डरते थे। हो, हो। समझे थे दूध नै अमृत, सिर चरणा धरते थे। करके गऊ की सेवा पार उतरते थे। ओ, करके गऊ की सेवा पार उतरते थे। करके गऊ की सेवा पार उतरते थे। भूले ये बात, दुख पाया घात। भूले ये बात, दुख पाया। कुछ भी पेश चले कोन्या, या बिगड़ी शान मेरी। इस जहान में, कलयुग जहान में, या फंसगी जान मेरी। ले कृष्ण जी अवतार, गऊ मन्नै जान तै दे के मार, इसा हो रहा अत्याचार। ओहो! और आदरणीय श्रोता ने रागणी पे खुश होकर 200 रुपए से मान सम्मान किया और हमारे सतीश जी डीगल से 100 रुपए से मान सम्मान किया। तहे दिल से धन्यवाद करते हैं, धन्यवाद जी। दर दर ठोकर खाती फिरती दुख में हारे सै। ओ दर दर ठोकर खाती फिरती दुख में हारे सै। दर दर ठोकर खाती फिरती दुख में हारे सै। ओ दर दर ठोकर खाती फिरती दुख में हारे सै। पापी इंसान जेळी लाठी मारे सै। हो। भूले धर्म नै कोन्या बात विचारे सै। ले जा कसाई जमना पार उतारे सै। हो, ले जा कसाई जमना पार उतारे सै। ले जा कसाई जमना पार उतारे सै। हत्थे में गे आवे ना मेर। हत्थे में गेर आवे ना मेर। तड़फ तड़फ के प्राण लिकड़ जा, यो सै जात मेरी। इस हिंदुस्तान में, कलयुग बेईमान में, या फंसगी जान मेरी। ले कृष्ण जी अवतार, गौ माता रही पुकार, मन्नै जान तै दे के मार, इसा हो रहा अत्याचार। ओहो! ओ छोरे! भाई, हमारे बीच में गांव अटाल से श्री बलजीत आर्य जी भी हमारे बीच पहुंचे हैं। बाबा टहलनाथ गौशाला उनका भी वहां पहुंचने पर स्वागत करती है। धन्यवाद। और हमारे सोनू मायना जी रागणी पे खुश होके 100 रुपए से मान सम्मान करते, तहे दिल से धन्यवाद करते, धन्यवाद जी। जननी माता और हमारी धरती माता और एक गौ माता। गौ माता की तो कहूं के आजकल तो जो जन्म दे रही है माता, जो जननी माता है, उसकी दुर्गति कर रखी है। वे सारी वृद्धाश्रम में जाण लग रही हैं, ऐसा ही है ना जी? तो गौ माता तो कहूं के मैं, एक बार हमारी गौशाला कमेटी के लिए जोरदार सी ताली बजाओ, जो हमारी गौ माता की सेवा में लगी हुई है। जोरदार सी ताली बजाओ। बजा ले, सेवा तो ना करनी, ताली बजा ले, सेवा तो हम कर लेंगे। तीसरी बात मैं के बताया? और हमारे नरेंद्र जी दांदलान गांव से 100 रुपए से मान सम्मान करते, तहे दिल से धन्यवाद करते हैं। धन्यवाद जी। और तीसरी बात मैं के बताया? माता हो सै तीन तरह की, गौ कर्मा की माड़ी। माता हो सै तीन तरह की, गौ कर्मा की माड़ी। माता हो सै तीन तरह की, गौ कर्मा की माड़ी। माता हो सै तीन तरह की, गौ कर्मा की माड़ी। दूध तै नाटै पाछै बेल मरी झाड़ी। हो गए कसाई हिंदू घर ते मैं ताड़ी, जाडे में बाहर काढ दे बाजै सै जाड़ी। ओ जाडे में बाहर काढ दे बाजै सै जाड़ी, जाडे में बाहर काढ दे बाजै सै जाड़ी। हो बुरा हाल करते ना ख्याल। हो बुरा हाल करते ना ख्याल। रे माटी करे दुर्गति या शैतान मेरी, इस हिंदुस्तान में कलयुग बेईमान में या फंसगी जान मेरी। ले कृष्ण भी अवतार, गौ माता रही पुकार। मन्नै जाण ते देंगे मार। इसा हो रहा अत्याचार। ओहो! ओ छोरे! अगर यो ही हाल रहा ना, तो एक दिन इसा होगा, जो म्हारे बाळक होंगे ना, थम सारयां के जो बाळक होंगे, हम उन्हें फोटो दिखाया करेंगे कि यो भी कुछ होया करदा, यो भी कोई जीव जानवर होया करदा। अगर यो ही हाल रह गया तो गौ माता एक दिन फोटो में देखण ने मिलेगी। और अंतिम बात के द्वारा के बताया? देख लियो गौ माता एक दिन कती खत्म हो जा। देख लियो गौ माता एक दिन कती खत्म हो जा। देख लियो गौ माता एक दिन कती खत्म हो जा। देख लियो गौ माता एक दिन कती खत्म हो जा। तोड़ दो हत्थे इतना बड़ा धर्म हो जा। दुख जो समझोगे मेरा आँख भी नम हो जा। करके भलाई देखो अच्छा कर्म हो जा। करके भलाई देखो अच्छा कर्म हो जा। करके भलाई देखो अच्छा कर्म हो जा। ओम पर का कलंगे में वास। ओम प्रकाश कलंगे में वास। सुंदर मेंबर न्यू कह रहा सै, सुन के ध्यान मेरी, इस हिंदुस्तान में कलयुग बेईमान में या फंसगी जान मेरी। ले कृष्ण जी अवतार, गौ माता रही पुकार, मन्नै जाण ते देंगे मार। हमारे गाम से रागणी पे खुश होके 100 रुपए से मान सम्मान किया, तहे दिल से धन्यवाद करते, धन्यवाद जी। बोल गौ माता की। धन्यवाद जी। धन्यवाद मैडम। भाई, हमारे गांव के जो प्रसिद्ध कलाकार है भाई रमेश, वो भी स्टेज पर पहुंच चुके हैं। भाई, एक बार तालियां बजा के स्वागत कर दो। देखो, तालियां बजा के। ताली बजा दो एक बार। मेरे गुरु तुल्य श्री रमेश कलावट जी आपके बीच में आए हैं, पहुंचे हैं। हम यहाँ पे पहुंचने पे उनका दिल की गहराइयों से स्वागत करते हैं। कमेटी की तरफ से व गौशाला की तरफ से भी इनका यहाँ पे पहुंचने पर धन्यवाद है, धन्यवाद। एक बार जोरदार जयकारा गौ माता का, बोलिए श्री गौ माता की। भाई, ये बड़े गर्व की बात है, हमारे बीच में भाई, ये जो मेरे गांव की पंचायत है, बड़े अच्छे काम कर रही है। मेरे गांव में चारों तरफ बहुत ही पक्के फिरनी गलियां, सारा बंदोबस्त बढ़िया, साफ सफाई की व्यवस्था, ट्रैक्टर भी लगाया। अब एक महीना हुआ है जब ग्राम पंचायत की तरफ से एक ट्रैक्टर भी गांव में भाई गीला और सूखा कूड़े के लिए। हमारे भाई हैं ये भी। श्री मनोज कुमार, श्री रामनिवास के पुत्र, गांव अटाल से 11,000 रुपये गौ माता के लिए दान दिया भाई। अटाल गांव से जोरदार तालियां बजाएं भाई। बहुत बहुत धन्यवाद। सरपंच सम्मे भाई हमारे बीच में है भाई सरपंच। भाई सरपंच के लिए जोरदार ताली बजाओ पहले। 51,000 रुपये दान देते हैं भाई सरपंच का। माता के लिए दान दे रहे हैं भाई, जोरदार तालियां बजाओ। अच्छा। के बाबा भैरवनाथ जी भी हमारे बीच में हैं, उनका भी यहाँ पहुँचने पर बहुत बहुत धन्यवाद। और भाई, एक और मैं थोड़ी घोषणा करूंगा, एक अटाल गांव से और बहुत तेरामी है। एक बार आप गौ माता के लिए कह के भी चंदा मांगते होंगे, थोड़े और ज्यादा दे दो भाई। देखो कितनी बड़ी बात है, 1 लाख कुछ हजार रुपये तो ऐसे जोड़ रहे हैं शास्त्री जी, 1,11,000 शादियों के। बताओ कितनी बड़ी बात है। शास्त्री जी के अटाल गाम के लिए जोरदार ताली बजा दो भाई। बजा दिया रो हंगा लागे, अटाल ताईं गड़गड़ाहट जा। Hello, hello, hello. भाई, इनके बहुत ही, इन्होंने हमारे ऊपर एहसान कर रखा है भाई, 3,04,000 रुपये दान जो अब तक है भाई, इन्होंने बड़ा दान दिया है। दानी गांव कहलाता है अटाल। Hello, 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 hello. आपके बीच में महाशय रमेश कुमार जी। हेलो। Hello. Hello, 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 hello. Hello, hello, hello. Hello, hello. हाथ जोड़कर भैरवनाथ जी और सभी दानी सज्जन यहाँ हैं, सबको हाथ जोड़कर मेरा प्रणाम है। भाई, आपके बीच में बहुत बहुत बढ़िया कलाकार भाई सोनू मायना और भी बहुत कलाकार आपके बीच में आई हैं। मुख्य उद्देश्य है कि भाई गौशाला का चंदा इकट्ठा करना, क्योंकि ये भी तुम्हारे आसरे पे है। बड़े बड़े दानी आदमी यहाँ आए हुए हैं। फिलहाल सरपंच, पूर्व सरपंच, कारौर के सरपंच और गवांडी, भाई थारे आसरे पे या गौशाला खुली हुई है। जिस भाई का भी जैसा ब्योंत है, उसा दान जरूर करना चाहिए। एक भजन से शुरुआत करते हैं। भाई, धन सब नै चाहिए है। छोटे से बालक नै रुपया पकड़ा दो, भाज के पकड़ लेगा। 90 साल के बूढ़े नै पकड़ा दो, लेकिन धन कौन सा चाहिए इंसान के लिए? एक भजन में दादा ने कहा है, आवल तावल का धन कभी भी देख लियो, उससे पीढ़ी में खत्म हो जाता है। और शांति का जो धन है ना, वो कई पीढ़ी चल जाएगा। सुनिए क्या कहा है दादा ने एक बात में। बेईमाना और लालच खोटा, दुख क्या बताया दादा ने दुविधा में। ज्यूकर मैं नजदीक आ रहा हूँ, पी कर दादा चामड़ के आड़ै लोट जा रहा, हे दादा, दारू तै पैंडा छुटवा दे। अर फेर हजारी की जा बड़ता। दुविधा थी दोनों बड़े, न्यून भी जी करे, न्यून भी जी करे। जैसे भाई काल तै छोड़ूंगा, पहली तारीख तै छोड़ूंगा, दिवाली तै छोड़ूंगा, या दुविधा इसमें होए ना किमे दुख होगा। अर जिस दिन ना भाई लेके दादा चामड़ का नाम कोई ना पीवां, 25 साल हो गए, कोई दुख ना होया। देखिए दादा ने क्या बात गहरी सुन। भाई ने 100 रुपये इनाम दिया, बड़ा बड़ा धन्यवाद। बेईमाना और लालच खोटा, दुविधा में दुख हो सै। ये सुख हो सै, बेईमाना और लालच खोटा। संसार में आप कित्ते भी चले जाइयो, कोई जीव भूख से नहीं मरेगा। उसका यो नियम है। डेड बॉडी पा जाएगी एक्सीडेंट में मर्या ओड़, रेल तले कट्या ओड़, कुएं में डूब्या ओड़, जलाया ओड़, कोई भूख से मर्या होया डेड बॉडी नहीं पाओगी। सब ने तोल तोल के देवे है। कैसे भला? अरे सबका भरता पेट बखत पे। ओ, सबका भरता पेट बखत पे। राम भरोसे प्रजा। सबने देता तोल तोल के, हाथ हरि के नरे जा। किसे किसे के घर की पूंजी, किसे के सिर पे कर्जा। कोई ऊंचा कोई नीच बना दिया, न्यारा न्यारा दर्जा। अर मोती कैसी आब उतर जा। ओ, मोती कैसी आब उतर जा। थोड़ी सी टुक हो सै। धरती का धन सफल कमाए, सबर करे सुख हो सै। बेईमाना और लालच खोटा हो सै। ओ शांति का धन सफल कमाई, सबर करे सुख हो सै। बेईमाना और लालच खोटा। ये भाई दरोगा जी नरेंद्र भाई जी, इसका एक छोरा पायलट, एक डॉक्टर। भाई ने बड़ी कामयाबी ली, दानी 200 रुपये भाई को इनाम की देते हैं। करमवीर हमारे भाई कुरमे 100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। 100 रुपये एक भाई ने और दिए, बड़ा धन्यवाद। ये धन सिंह हमारे चाचा जी सन ऑफ हरके राम जी बहुत बड़े दानी होए हैं। म्हारी या गौशाला पर लड्डी जल गई होया करती, न्यू कह्या करते भाई सब तै बड़ा दान दादा हरके देगा। उनके पुत्र 500 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। भाई सतपाल मेरे भाई मिस्त्री जी 100 रुपये, बड़ा धन्यवाद। भाई बराने से काला मेरा भाई 100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। अच्छा, तारीफ धोती आला 100 रुपये से शुरुआत करी है भाई ने, धोती आले ने बड़ा बड़ा धन्यवाद। ये सूरज सिंह सन ऑफ गोपीराम जी गांधरा से भाई 500 रुपये गौशाला में, 100 रुपये पार्टी के, बड़ा बड़ा धन्यवाद। भाई रमेश पाकस में से 100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। अभी अभी मैं दादा हरके का जिक्र कर रहा था, उनके सपुत्र स्वर्गीय चंदन सिंह और शहीद ओम प्रकाश जी, जिनके नाम से हमारा स्कूल है, और सूबेदार धन सिंह जी और सूबेदार मुंशीराम जी, ओम प्रकाश के लड़के भाई दिलबाग, ये दादा हरके का परिवार भाई 1,01,011 रुपये दान के देते हैं। बड़ा बड़ा धन्यवाद। और कभी से ही देते आए हैं और 1100 रुपये मुझे इनाम के देते हैं। एक बार जोरदार तालियों से स्वागत कीजिए दानियों। हाँ, नफे अटालिया, अटालिया तो उसने नाटू के हैं भाई। देख ले, 80 साल का हो रहा है, पीछे गोड्डा में छोरी का बैग धर रहा है। कित हो धन। एक पै सेर बेर लेके गौशाला के बैठ जा बोरी पै धर के, सांझ ताईं उन बेरां के रुपये बन जाएंगे। क्या में बताया? धंधे में, धंधे में धन बताया दादा ने। कैसे भला? अरे पंखे के मां पवन बताई। ओ, पंखे के मां पवन बताई। अरे धरती के मां अन्न सै, हरकत के मां बरकत कोन्या, धंधे के मां धन सै। अरे बादल में तै पट बिजली, नाभि के मां घन सै, उनके ज्ञान लागणा मुश्किल, जिनका डगमग मन सै। यो शेर शिकारी के रावण सै। ओ शेर शिकारी के रावण सै। कोई बिरला सम्मुख हो सै। ओ शांति का धन सफल कमाए, सबर करे सुख हो सै। बेईमाना और लालच खोटा, दुविधा में दुख हो सै। ओ शांति का धन सफल कमाई, सबर करे सुख हो सै। बेईमाना और लालच। ओ सुख के सब साथी, दुख में आपको। ओ मेरे राम, ओ मेरे राम, तेरा नाम एक साचा, दूजा ना को। ओ मेरे राम, ओ मेरे राम, सुख के सब साथी, दुख में ना को। ये पाकस में से राजेंद्र मेरे भाई 200 रुपये, रमेश नौंड से मेरे क्लास फेलो 100 रुपये। और रविंद्र छोटे भाई पंडित जी गौतम साहब 500 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। युद्धवीर मेरे क्लास फेलो भाई 500 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। ये चाचा चांद रूप, मेरे वाली पुरानी पार्टी के आदमी, 100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। भाई करमवीर हमारे भाई और चाचा मायाचंद पंडित जी और रूपे दरोगा जी और भीमसेन पंडित जी दरोगा जी 100-100 रुपये इनाम के देते हैं, बड़ा बड़ा धन्यवाद। ये करणी हमारा छोटा भाई 100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। और 100 रुपये नफे के, नाटू के। भाई तारीफ धोती आला, भाई खंडवा भी का धोला ए बंद हो। यो तो आगे इसकी फोटो फाटू ध्यान तै रही की मूर्ति भी लग गई कदे 10 साल में, 20 साल में आड़ै। फर्ज बनाई पार्टी का। भाई हजारों रुपये पहले और धोती आला 500 रुपये और इनाम के देते हैं, बड़ा बड़ा धन्यवाद। बिजेंद्र भाई खेड़ी साहब से 100 रुपये पार्टी के और 500 रुपये गौशाला के, गौशाला के पकड़वा। भाई धर्म सिंह हमारे मित्र खेड़ी साहब से, भाई 500 रुपये तो पार्टी के और 1100 रुपये गौशाला के, बड़ा बड़ा धन्यवाद। ये भाई सतपाल मिस्त्री हमारे छोटे भाई, भाई 11,000 रुपये तो गौशाला में, 100 रुपये और पार्टी को देता है, भाई का बड़ा बड़ा धन्यवाद। ये दौलत हमारा चाचा जी, 100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। ये डॉक्टर साहब हमारे चाचा, बड़े समाज सेवी, 100 रुपये इनाम के देते हैं। बड़ा बड़ा धन्यवाद। अशोक भाई हमारे साथी खेड़ी साध से 200 रुपये इनाम के देते हैं। बड़ा बड़ा धन्यवाद। 1100 रुपये धर्म सिंह खेड़ी साध। ओए फुलवाड़ी में फूल बताए। ओ फुलवाड़ी में फूल बताए। बागां के मां फल सै, अग्नि में तै धुम्मा लिकड़े, फूकण खातर जले सै। हर नदियां के मां नीर बहे और पार होण ने पुल सै। पर तरिया में भरे जलंधर, गांठ गांठ में छल सै। अरे इंदर कैसी लग री कल सै। ओ इंदर कैसी लग री कल सै। भाई हरदम फुफको सै। ओ शांति का फल सफल कमाए, सबर करे सुख हो सै। बेईमाना और लालच खोटा, ओ शांति का धन सफल कमाई, सबर करे सुख हो सै। लालच खोटा हो। भाई राजेश दरोगा जी 500 रुपये और पंडित जगदीश दरोगा जी 500 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। और महावीर हमारे भाई 100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। भाई दिलबाग हमारा भाई, हमारा साथी नाउंड से 100 रुपये, बड़ा धन्यवाद। सुरेंद्र हमारे छोटे भाई नाउंड से ही 100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। और राज भाई सारी उम्र यहीं से डेली पैसेंजर रहे, 100 रुपये भाई का बड़ा बड़ा धन्यवाद। आखिर में क्या कहा? देखिए, एक शब्द लाया है, आखिरी लाइन लाई है दादा ने। भाई, हम कोई भी काम करां, उस पर विचार करना चाहिए। अक भाई, ओ तू के लाग रहा है करण, इसका रिजल्ट के लिकड़ेगा? जैसे ही नफे ने मेरे गोली मार दी, जब तो सोची कोनी का रिजल्ट के लिकड़ेगा। अर पाछा हांडे तड़फता। इसी प्रकार कोई धंधा है कि भाई इसमें नफा होगा कि नुकसान होगा, चाहे उस पर विचार नहीं करेगा तो घल्लेगा। चौथा सौदा बताया दादा ने, कैसे भला? ये साधे राम जी हमारे अंकल जी 10 रुपये इनाम के देते हैं, बड़ा बड़ा धन्यवाद। भाई सूरज में प्रकाश बताया। ओ, सूरज में प्रकाश बताया। फिर तारयां के मां ज्योति, पारस के मां पारस पथरी सात। ओहो। यो सौदा ना है काले, के मोला दिया। के मोह ला दिया तो मैं ला दूं, बिना बूझे आधां नै तो बेरा भी ना पाटे। पर दादा का तो शब्द बदल दिया तो उसका अर्थ बदल दिया जाएगा। म्हारे सुणनिया और हैं, इनके सुणनिया और सैं। जब वो पकड़ लेंगे, आड़ै दादा न्यू कह रखी है। क्या कहा? ओ ये सूरज में प्रकाश बताया। ओ सूरज में प्रकाश बताया। फिर तारां के मां ज्योति, पारस के मां पारस पत्थरी, सीपां के मां मोती। ओ ये संगल दीप में बसै पद्मनी, मेवा काबुल होती। अरे कह लख्मीचंद बिना विचारे, बात सभी है थोथी। या तृष्णा दूती मान डबोती। ओ तृष्णा दूती मान डबोती। भाई कुदरत का रुख हो सै। ओ शांति का सफल कमाई, सबर करे सुख हो सै। बेईमाना और लालच खोटा, दुविधा में दुख हो सै। ओ शांति का धन सफल कमाई, सबर करे सुख हो सै। बेईमाना और लालच खोटा। ये महिपाल सरपंच साहब, हमारे बड़े गांव के सरपंच भाई, बहुत दिया बड़े गांव ने 500 रुपये। प्रधान जी, बड़ा बड़ा धन्यवाद। भाई पक्क समा।